खान मोहम्मद ते तुसा दे दे पयो खान सराय की व्लॉग दोस्तों आज तब लोग करंदे स्टार्ट ते तुहांडी खंदे न्यू वीडियो अस्सलाम वालेकुम आओ भाई साहब क्या हाल है और अल्लाह का शुक्र है बेहतरीन रान मुरीद अब हम दी आबाद आए बस यार के करवा शादी शुदी फस रहे हैं रान दी खिदमत ते करनी हुंदी है अच्छा हां پورے پنجویں دن ٹھیک ہے نہ جن ہون پی آندا ہے او شادیاں وچ دھمکار گھٹی کھڑی ہے اے صحیح ہے سائیں ہنے پپو بنے نے اچھا اے مشیناں رکھی ہوئی ہیں ٹھیک ہے تو سب پریشان نہ تھے کرو اے صحیح ہے